थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषाया समाचार जि उपेशपाखें न्यनादिसँ। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं बुढी गण्डकी जलविद्युत आयोजना थ्व हे असार दुने जग तयेगु ज्या ताःलाकाच्वंगु धयादीगु दु। प्रधानमन्त्री प्रचण्डं आयोजनाया मोडालिटीया विषयलय् सहलह ब्याये धुंकूगु व माःगु ज्याखँ याकनं न्ह्यज्यायेगु कनादिल। प्रधानमन्त्री प्रचण्डं ग्वसाः ग्वःगु ज्याकुथि पलिस्था व दय्केगु ज्या शिलान्यास असार दुने हे यायेगु कनादिल। धादिङया गजुरी आदर्श बहुमुखी क्याम्पसया म्हिगः भवन उलेज्या यायेगु झ्वलय् प्रधानमन्त्री प्रचण्डं राष्ट्रिय गौरवया आयोजनाया कथं दुगु बुढी गण्डकी दय्केगु ज्या महत्वपूर्ण जूगु कनादिल। प्रधानमन्त्री प्रचण्डं थःम्हं देश व जनताया पक्षय् न्ह्याबलें ज्या यानाच्वनेगु कनादिल। वय्कलं वइगु 5 दँ तक नं थ्व हे गठबन्धन दइगु व थ्व हे गठबन्धनया नेतृत्वय् देश विकासया युगय् वनीगु त्वाथुइकादिल। प्रधानमन्त्री प्रचण्डं भारत भ्रमणया झ्वलय् प्रधानमन्त्रीया हैसियतं थःम्हं बांलाःगु ज्या याःसा तःपिं बांमलाःगु प्रवृत्ति दुपिन्सं म्वाः मदुगु विरोध यानाच्वंगु न्ह्यथनादिल। प्रतिनिधि सभाया म्हिगःया बैठकय् विनियोजन विधेयक 2080 या मन्त्रालयया थीथी शीर्षकयात कयाः जूगु खँल्हाबल्हाया झ्वलय् पिहां वःगु न्ह्यसःया स्वापू दुपिं मन्त्रीपिन्सं लिसः बियादीगु दु। विनियोजन विधेयक 2080 या रक्षा मन्त्रालय लिसें स्वापू दुगु न्ह्यसःया लिसः बियाः उपप्रधान व रक्षा मन्त्री पूर्णबहादुर खड्कां राष्ट्रिय सुरक्षा थेंज्याःगु संवेदनशील विषयलय् सकसिगु उतिग्यंगु बिचाः जुइमाःगु कनादिल। प्रतिरक्षा विश्वविद्यालय बारे सांसदपिन्सं ल्ह्वनादीगु न्ह्यसःलय् उपप्रधान व रक्षा मन्त्री खड्कां राष्ट्रिय सुरक्षा लिसें स्वापू तयाः राष्ट्रिय सुरक्षा, राष्ट्रिय सुरक्षा नीति व रणनीति, राष्ट्रया पिने व दुने सुरक्षा हाथ्या, क्षेत्रीय व अन्तर्राष्ट्रिय परिवेशया मदिक्क दुवालेगु, ब्वंकेगु व दुवालेत शैक्षिक संस्था पलिस्था याये माःगुलिं प्रतिरक्षा विश्वविद्यालय नीतिगत व्यवस्था यायेत ज्याझ्वः न्ह्यज्याये यंकूगु कनादिल। संघीय मामिला व सामान्य प्रशासन मन्त्रालयया थीथी शीर्षकयात कयाः जूगु खँल्हाबल्हा पिहां वःगु न्ह्यसःया लिसः बियाः संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्री अमनलाल मोदीं संघीयता बांलाक ज्या छ्यलीगु कनादिल। संघीय मामिला व सामान्य प्रशासन मन्त्रालयया मन्त्रालयगत बजेट 53 प्रतिशत म्हो जूगु कनादिसें मन्त्री मोदीं सकसित उतिग्यंग व मागया लिधंसाया दां फाये मफुगु कनादिल। संस्कृति, पर्यटन व नागरिक उड्डयन मन्त्री सुदन किरातीं पर्यटक दुकायेत बांलाःगु सम्पदा, पूर्वाधार व संस्कृतियात हीके माःगु कनादीगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्री मोहन बहादुर बस्नेतं गरिब नागरिकयात वासः यायेत थाय् ब्यूगु कनादिल। स्वास्थ्य मन्त्री बस्नेतं 10 प्रतिशत सैया गरिब व हाना मदुपिं नागरिकयात चूलाका बीगु ज्या 22गू जिल्लां न्ह्याःगु न्हापां कनादिल। गरिब व विपन्न नागरिकयात दां म्वाय्क वासः यायेत वीर अस्पतालया मोडेल मेमेगु अस्पतालय् नं स्वास्थ्य सेवा बीत ज्याखँ न्ह्यज्याये यंकूगु नं वय्कलं कनादिल। अथे हे परराष्ट्र मन्त्री नारायण प्रकाश साउदं आर्थिक कूटनीतिं देय्‌या सामाजिक आर्थिक विकासय् योगदान बीत जःलाखःला नापं विश्वया दक्व जःलाखःला देय्‌लिसे मैत्रीपूर्ण स्वापू क्वातुकाः ग्वाहालि लाकाः तब्याकाः पूपरिवेश देशया अधिकार सुनिश्चित यायेत सरकारं ध्यान ब्यूगु न्ह्यथनादिल। सांसदपिनिगु न्ह्यसःया लिसः बियाः मन्त्री साउदं नेपाली नागरिक विदेशी सेना भर्ना सम्बन्धय् मन्त्रालयया ध्यान साला काःगु व न्हापा जूगु सम्झौता त्वःताः मेमेगु देशय् धाःसा सेना भर्ती सम्बन्धय् सरकारया नीति मदुगु कनादिल। ऊर्जा, जलस्रोत व सिँचाइ मन्त्री शक्तिबहादुर बस्नेतं खँल्हाबल्हाय् पिहां वःगु न्ह्यसःया लिसः बियाः लाय् तयेगु लकस दय्काः एकीकृत योजना दय्काः न्ह्यज्याः वःगु कनादिल। कर्णाली व सुदूरपश्चिम प्रदेशय् 2 दँ दुने पूर्ण विद्युत पहुँच थ्यंकेगु तातुना नापं ज्या योजना न्ह्यज्याये यंकूगु मन्त्री बस्नेतं कनादिल। अथे हे खानेपानी मन्त्री महेन्द्र यादवं सांसदपिनिगु न्ह्यसःया लिसः बियाः दक्व नागरिकयात त्वनेगु लः सुनिश्चित यानाः सुचुपिचु यायेगु ज्यायात राष्ट्रिय अभियानया कथं यंकेगु सरकारया योजना दुगु कनादिल। वय्कलं ह्यूपाः वःगु जीवनशैली यानाः येँ स्वनिगः व तराई मधेसया लखय् खनेदुगु घातक आर्सेनिक प्रदूषण न्हंकेत ब्यागं योजना न्ह्याकेगु, जलवायु ह्यूपाः, सुक्खाग्रस्त लागा, लः पुनर्भरण थेंज्याःगु योजना तातुना काःगु कनादिल। अर्थमन्त्री डाक्टर प्रकाश शरण महतं वइगु आर्थिक दँया बजेट संशोधन बिना हे संसद बैठकं पारित जुइगु न्ह्यथनादीगु दु। म्हिगः संसद परिसर पत्रकार नाप खँ ल्हानादिसें वय्कलं बजेट हयेबलय् स्रोत साधनयात दुवालाः थौंया इलं लोक बजेट हयागु वय्कलं न्ह्यथनादिल। सांसदपिनिगु माग कथं बजेट मजूगुलिं बजेटय् समानता मदुगु नं सांसदपिनिगु बिचाः दुगु नं वय्कलं न्ह्यथनादिल। उपप्रधानमन्त्री व गृहमन्त्री नारायणकाजी श्रेष्ठं लागू औषध दुरुपयोग दिकेत छप्पँ छधी जुइमाःगु खँय् बः बियादीगु दु। गृह मन्त्रालयपाखें लागू औषध दुरुपयोग व अवैध ओसार पसार विरुद्धया अन्तर्राष्ट्रिय दिवसया लसताय् येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् मन्त्री श्रेष्ठं स्वस्थ, सभ्य व समुन्नत समाज दय्केत लागू औषध दुरुपयोग बारे वाः चाय्के माःगु खँय् बः बियादीगु खः। गृहमन्त्री श्रेष्ठं राज्यया फुक्क निकाय नाप समन्वय सहकार्यसं लागू औषध दुरुपयोग व अवैध ओसार पसार दिकेगु ज्यायात लिच्वः लाकेगु नाप कनादिल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्री मोहन बहादुर बस्नेतं उपत्यका अस्पतालया निर्देशकपिन्त स्वास्थ्य सेवा प्रवाह व्यवस्थित यायेत उजं बियादीगु दु। वय्कलं अस्पतालया निर्देशकपिन्त मन्त्री बस्नेतं 10 प्रतिशत शय्या गरिब असहायपिन्त धेबा म्वाय्क ज्या यायेत उजं बियादीगु खः। वीर अस्पताल, परोपकार प्रसूति तथा स्त्री रोग अस्पताल, शुक्रराज ट्रपिकल तथा सर्वरोग अस्पताल, कान्ति बाल अस्पताल, शहीद गंगालाल राष्ट्रिय हृदय केन्द्र व राष्ट्रिय ट्रमा सेन्टरया निर्देशकपिं मन्त्रालय झायादीगु खः। राष्ट्रिय सभा अन्तर्गतया राष्ट्रिय सरोकार तथा समन्वय समिति महालेखा नियन्त्रक कार्यालय नापया बेरोजिया अवस्था न्यूनीकरण तथा लेखा परीक्षणया झ्वलय् खनेदुगु पंगःया विषयस सहलह ब्याहाःगु दु। समितिया म्हिगः सिंहदरबार येँय् च्वंगु बैठकं कार्यवाहक महालेखा राममाया कुँवरं महालेखा परीक्षक कार्यालय देशय् सुशासन कायम यायेत ग्वाहालि यायेगु निकाय जूगु स्पष्ट यानादिल। बैठकय् समितिया सभापति दिलकुमारी राउतं बेरुजु म्हो यायेत देशय् वित्तीय सुशासन कायम यायेत बेरुजु फर्सद यायेमाःगु खँय् बः बियादिल। पशुपति क्षेत्र विकास कोषया तत्कालीन सदस्य सचिव प्रदीप ढकाल विरुद्ध गैर कानूनी सम्पत्ति आर्जन याःगु द्वपनय् विशेष अदालत येँय् म्हिगः मुद्दा दायर जूगु दु। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं 1 करोड़ 44 लाख सिबें अप्वः सम्पत्तिया स्रोत खुले मजूगु दाबी यानाः ढकाल विरुद्ध मुद्दा दायर याःगु प्रवक्ता भोला दाहालं धयादीगु खः। जनता समाजवादी पार्टी नेपालया येँय् जूगु विधान अधिवेशनय् पार्टीया नायः उपेन्द्र यादवं न्ह्यब्वयादीगु विधान मस्यौदाय् म्हिगः मंकाः सहलह ब्याहाःगु दु। 7 दँया उमेर हदया व्यवस्था लिसें छम्ह मनू छगू पदय् निगू कार्यकाल जक च्वने दइगु व्यवस्था यानाः विधान मस्यौदा वय्कलं न्ह्यब्वयादीगु खः। थौंकन्हय् देशय् मनसुनी वायुया लिच्वलं देय् न्यंक वा वयाच्वंगु जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखां धाःगु दु। महाशाखाया मौसमविद् बिनु महर्जनया कथं मनसुन देय् न्यंक न्यनावंगु दु। आः कोशी, बागमती, गण्डकी, लुम्बिनी व सुदूरपश्चिम प्रदेशया छुं छुं थासय् ल्हाःपुसा त्वयाः वा वइगु वय्कलं धयादीगु दु। बागमती प्रदेश सभा बैठक थौं च्वनेत्यंगु दु। प्रदेश सभा सचिवालय प्रमुख सचिव कृष्णहरि खड्काया कथं म्हिगः च्वंगु कार्य परामर्श व्यवस्थापन समितिया बैठकं बागमती प्रदेश सरकारं न्ह्यब्वःगु आर्थिक वर्ष 2080-81 या बजेट वक्तव्य पूवंक सहलह जुइगु ज्याझ्वः दु। पाकिस्तानया पंजाब प्रान्तया तसकं वा वयाः मलखं कयाः 20म्ह मनूत सीगु दु। चाकयाः 50म्ह मयाकं मनूत घाःपाः जूगु दु। आइतबार व म्हिगः सोमबार पंजाब प्रान्तया आपालं थासय् तसकं वा वःगु दु। 30 जुन तक तसकं वा वइगु दुकुमा दुगु अनया मौसम विभागं धाःगु खः। नेपाल भाषाया समाचार क्वचाल। सुभाय्।